जय गुरु। आगे और सुंदर सुंदर वीडियो पाने के लिए चैनल को सब्सक्राइब और बेल आइकन प्रेस करना ना भूलें। जय गुरु। पदकंजरे मोर पृथक पृथक भावे कोटि कोटि प्रणाम। आज व्यासनगर सत्संग बिहार तरफ आयोजित यह सत्संग रे विशेष आकर्षण अधैर्य स्पेशल भाव में सत्संग टी समापित होगा जाऊँगी। तेणु सर्वप्रथम मो प्रिय परम पदकंजर एकांतिक भक्ति निवेदन जनाए। व्यासनगर जाजपुर रोड अंचल समस्त गुरु भाई और माँ मानकर सर्वांगीन कल्याण, शांति, स्वस्ति, तृप्तिमय जीवन, तदुपरि इष्टिमुखर जीवन प्रभु पदकंजरे बार बार प्रार्थना करे। तदुपरि यही सत्संग मुख्य आयोजक एवं परिचालक पूजनीय सरोज भाई सुकुशली जीवन प्रभु पदकंजरे प्रार्थना रखे। सुंदर भाव विज्ञ प्राज्ञ व्यक्तित्व से पंडित लक्ष्मीधर नायक भाई आलोचना रखुले। बहुत गदे शास्त्र दे श्री ठाकुर से धर्म कर्म दीक्षा एवं पारिवारिक चलनी ये सब भीतर दे विभिन्न दिग दे आलोचना रखी। तेरे से भली मो पाखरे किसी पांडित्य नाही, से भली किसी ज्ञान गारिमा मो पाखरे नाही। श्री ठाकुर भावादर्श रे डुबी बेमालूम से भली भाव में मुझे पारिनी। तदुपरि से भली भाव भाव भक्ति नाही, से भली भाव प्रेम और प्रीति नाही, से भली भाव भावना और चेतना नाही मो पाखरे। मु आपनकु सही महाबोधि जे होचंती बोधि द्रुम तांकर विशेष गुण विशेष आदर्श रे आपनकु वास्तव भाव रे बोधायित करि पारिबी, बोधदीप्त करि दे पारिबी। से प्रकार सामर्थ्य मो पाखरे मध्य नाही। तथापि परिचालक महोदय निर्देश अच्छी श्री ठाकुर भावादर्श तुले धरवाकू। तेबे आज जो अधैर्य स्पेशल अच्छी से मर्म श्री ठाकुर कथाटी मन पड़े। से अनुश्रुतिर बाणी श्री ठाकुर कहते अधैर्य तो से इष्ट पथे जीवन व्रते युक्त करे जे से हूँ अधैर्य जे इष्ट पथरे ये जीवन व्रत बा जीवन जो स्रोतटा को जे युक्त कर दे पारे। तो आम मानकर आज सुंदर जो परिवेश टी सृष्टि कर सरोज भाई निकट में मोर कृतज्ञता प्रकाश करुच्ची। से ठाकुर किंतु से दिन बाणी कहते अनुश्रुति रे बिलिए देवी निष्ठा निये सुने करे उठुक बेड़े सबार प्राण उठुक नेचे सबार प्राण। से ठाकुर कहते बिलिए देवी सब अंतरे जहाँ कहते अधैर्यंकर मुख्य काम होउची जे इष्ट पथरे जे भली भाव प्रत्येक जीवन चले एवं जे भली भाव प्रत्येक जीवन से इष्ट पथरे युक्त हुए ताही होउची अधैर्यर परम कर्तव्य। सेइथि पई तो आम माननकु प्रति हृदय पाखरे बांटी देबाकू पड़े, बढ़ी देबाकू पड़े। से बंचिबा बढ़िबार मंत्र गान से ठाकुर कहते निष्ठा निये सुने करे उठुक नेचे सबार प्राण। निष्ठा नहीं सेटाकू शुणी भल भाव बुझी करी प्रत्येक प्राण जे भली भाव ताथेई नाची उठे। सेई शिवंकर से शंख निनाद रे शिवंकर से डंबर निनाद रे जे भली भाव प्रत्येक नाची उठे। सेइथि पई तो से ठाकुर से दिन कहउतिले कहिबु बोलिबु भाषण भी देबु सब समय सत्ता धरी जेपरी कथारे सत्ता बांचे जानी जनाए निटोल करी। कहिबु बोलिबु भाषण भी देबु प्रत्येक समय तू प्रत्येक कान पाखरे कहिबु बोलिबु आउ प्रत्येक सभा मंच रे सही सत्संग रे प्रत्येक जगार तू भाषण भी देबु सबु समय रे सत्ता धरी प्रतिटी मुहूर्त रे सही सत्तार चाहिदार कथा, सही सत्तार सुकौशली चेतनार कथा, सही सत्तार विवर्तनर कथा, सही सत्तार विवर्धनर कथा प्रतिटी कान पाखरे कहि चलिबु आउ प्रतिटी माने व्यक्ति सत्ता पाखरे प्रतिटी जीव सत्ता पाखरे उदात कंठरे तोली धरिबु आउ सबु समय रे सत्ता धरी जानी जानिए निटोल करे। जेमनी कथा सत्ता बांचे जाने जानिए निटोल करे अर्थात कहउचंती जेपरी कथारे सत्ता बांचे जो बाट दे मनीषर सत्ताटा विवर्धित होई उठे, संवर्धित होई उठे, विवर्तित होई उठे ताकू प्रथमे जानिबु आउ प्रत्येक लोक को जणैबु बा प्रत्येक व्यक्ति सत्ता को जणैबु निटोल भाव अर्थात सठिक भाव सुचारू सुचारू ढंग रे मध्य। सेइथि पई आज ये सत्संगर वास्तव भाव अवश्य प्रयोजन आउ प्रति लोक मैंने जो भाव श्री ठाकुर चरणास्थित होती श्री ठाकुर भावादर्श जो भाव भावायित होती ताही वास्तव भाव जड़े अधैर्य कर्तव्य। आउ द्वितीय कथा हूँ द्वितीय आज सुंदर ये जो आयोजन ये हूँ आम मानकर जो अधैर्य मानकर ये जो गोटे
स्वतंत्र माने सत्संग अनुष्ठित होईची सबु माने क्षेत्र रे भजन सत्यानुसरण ठू आरंभ करी प्रार्थना ठू आरंभ करी सत्यानुसरण भजन कीर्तन एवं तदुपरि सदालोचना ये सब जो अधर्य माननकु नै अधर्य देव माननकु नै जो कटा जाईची गोटे अभिनव प्रयास आउ एही सब अधर्य मानकर गहन रे आज मो मनटा पुरी उठुची समस्तंकर ए भजन कीर्तन सुनी जाजन सुनी आज मनटा प्रफुल्लित हो उठुची सेहिति पय त ठाकुर से सुंदर बाणी के देई कहउतले जार संग गुणे इष्ट निष्ठा बाड़ी कृति संवेगे आकुल हृदय सद्दीपनाय आकुल हृदय उद्दीपनाय दीप्त सजा कृति बेगे सेई जनहित सत बांधव सत्संग से थाई है व्यतिक्रमटी जे थाई हवे ताई किंतु सत्संगी नय आ जेउ मान संग साहचर्य भीतर देई मो भीतर इष्ट निष्ठाटा गर्जी उठुची मो भीतर इष्ट प्रेमटा वास्तव भाबरे विवरित होई उठुची आ माने से इष्ट प्रेम रे मु विवरित होई जाउची वास्तव भाबरे सेही माने होउचंती मोर वास्तव बंधु आ सेही माने होउचंती मोर सत्संगी आ सेही मानकर संग लाभ करिवा ही वास्तव भाबरे सत्संग से ठाकुर कहउचंती सत्संग से थाई है व्यतिक्रमटी जे थाई हवे ताई किंतु सत्संग नय को बात दे व्यतिक्रम दुष्ट चलनी जोटारे चालुची वास्तव भाव ताही सत्संग नुहे आज ए समस्त कर्मी वृंद को नहीं जो सत्संग हेची वास्तव भाव अभिनव प्रयास सही तो ए सत्संग होची नियारा ए मनुष्य को ऊर्ध्व दिग को नहीं जाए आ मनुष्य को मुक्ति मार्ग प्रदान करे सत्संग आउ ए सत्संग भीतर दे मनुष्य जे कौन केते जन्म जन्मांतर जे कोडु सकाळ मनुष्य भीतरु माने उहा नहीं जाए तार इयता नहीं सही तो से दिन माने सुंदर भाव में कबीर साहेब कहते मथुरा जाबे द्वारिका जाबे भावे जाबे जगन्नाथ साधु संग कुछ ना व्यथात आपण मथुरा जानतु से प्रभुंकर लीला क्षेत्र आ द्वारिका जानतु जेउटी तांकर जन्म क्षेत्र आपण माने कोटी उड़ियार जो नाथ जे प्रति जगतर नाथ जे जगन्नाथ तांकर धाम को आपण भाव विहोल होई जानतु किंतु कहउछंती साधु संगति हरि भक्ति बिन जदि मनुष्य से साधु संग करे न करे आ ता भीतर जदि हरि प्रेम न रहे इष्ट प्रेम न रहे कुछ ना बेहात जीवन सारा फांका हाथ नहीं बुली चलो माने बुलिबो सिना प्राप्ति वास्तव भाव रे तार किछि हेबो नाही सेहिथि पई सत्संगटा होची नियारा सेहिथि पई तो कबीर साहेब आउटे दोहा माध्यम रे कहउतले बड़ा भाग पाइबा सत्संगा बिन ही प्रयास होई भवभंगा मनुष्यर पूर्व जन्म रो स्वीकृति थिले से सत्संग प्राप्त हुए आ बिना प्रयास रे बिना किछि से भली साधन भजन माने बिना रे मध्य से ए भव सागर रु पारी ही जाए वास्तव भाव रे सेति पई सरोज भाई को पाखरे पुनी थरे आउ थरे कृतज्ञता प्रकाश करिवि आउ आमे माने जहा कहउथिले लक्ष्मीधर भाई ए जन्म रे माने से ठाकुर को पाइछु आउ आम मानकर जीवनटा वास्तव भाव रे धन्य हेछि किंतु से दिन से ठाकुर गुण हेई से नवीन सेन कर कविताटे बारंबार माने गान करूथांती मूर्ख तुमी माटी काटी लभी कोहिनूर फेली आसे रत्न हाय के घरे फिरिया जाए अंगे विनिमय अंगे माटी माखिया प्रचुर कहउछंती मूर्ख तुमी माटी काटी लभी कोहिनूर आमे माने जीवन तमाम केते जन्म जे साधना करिछु से इष्ट गुरु पुरुषोत्तम को प्राप्त होआ पई से सद्गुरु को प्राप्त होआ पई आज जेते बेले से रत्न से माटी खोली खोलिया जेते रत्न पाइछु किंतु आज आमे चिन्हि पारिनु आज फिंगी देई चली जाइछु आज गुरु भाव पदरे वर्ण करी मध्य तांक प्रति सेही प्रकार निष्ठा नाही तांक प्रति सेही प्रकार भल पाइबा नाही तांक प्रति सेही प्रकार कृति संवेदनशीलता नाही तांक प्रति सेही प्रकार अनुगत्य नाही सेही प्रकार अनुराग नाही आउ तांकर जो दिया कथा गुडी अछि ता प्रति हम मानकर से माने अनुशीलन मध्य नाही सेहिथि पई आज वास्तव भाव रे माने मूर्ख आज माटी काटी लभी कोहिनूर हेलिया से रत्न हाय से रत्न को आज फिंगी देइछु के घरे फिरिया जाए आउ हम माने घर को फेरी आसु आ पाइछु कोन केवल प्रवृत्तिगत जीवन नहीं केवल हाफ डुब खाउछु जीवन रो चला पथरे प्रति मुहूर्त रे जंत्रणा प्रति मुहूर्त रे मृत्यु प्रति मुहूर्त रे जरा शोक दारिद्र्य आज प्रति मुहूर्त रे हम मानकर माने पद को करायत करि देबा को चेष्टा करूची हम मानकर पदरे सिकुली बांध देई हम मानकु सेही मृत्यु रो जंत्रणा मृत्यु आड़ को टाणी नहीं जाउची जंत्रणा रो अतल गहर को टाणी नहीं जाउची सेहिथि पई तो आज परम प्रेम में ठाकुर आसीचंती दयाल अवतार आसीचंती से दयाल भाव आसीचंती आज प्रत्येकटी मनुष्य को जे भली भाव रे ताकू उद्भवे ताकू उन्नति मुखर जीवन प्रदान करिवे ताकू उटे दीप्यमान दैवी जीवन प्रदान करिवे ताही होची तांकर आगमन रो उद्देश्य आ वास्तव भाव रे आज तांकू आमे भलो पाइछु सत तांकू आमे जे गुरु पदरे ग्रहण करिछु सत किंतु आमानकर विभिन्न प्रकार भाव होता नहीं कि भावी राताराति मोर गोटे सुंदर पुओटे जन्म हबो किए भावी मुटे सुंदर स्त्रीटे प्राप्त हेबी किए भावुची मु टंका पैसा अनेक अर्थ ऐश्वर्य प्राप्त हेबी वास्तव भाव सेहिथि पई आज आमे गुरु ग्रहण करिछु श्री ठाकुर किंतु कहउचंती गुरु करे की हबे तोर निष्ठा जदि नाई थाके निष्ठाविहीन गुरु भक्ति सुष्ट नाई को कोन ताके ताक जदि तुई नाई मानिस रे विहित कुशल कौशले
পারবি বা কি হবে বাকি অজ্ঞতাতে রইবি ঝুলে। গুরু করে কি হবে তোর, তাঙ্কু গুরু পদর অভিষিক্ত কলে কোন হব, গুরু করে কি হবে তোর, নিষ্ঠা যদি নাই থাকে, তাঙ্ক প্রতি যদি ভাল পাইবা নাই, তাঙ্ক প্রতি যদি আনুগত্য নাই, তাঙ্ক প্রতি যদি কৃতি সম্বেদনশীলতা নাই, গুরু করে কি হবে তোর নিষ্ঠা যদি নাই থাকে। নিষ্ঠাবিহীন গুরু ভক্তি সুষ্ঠু নয় কো কোন থাকে, ଆଉ ନିଷ୍ଠାବିହୀନ ଗୁରୁ ଭକ୍ତି ବାସ୍ତବ ଭାବରେ କୋଉ କାଳରେ ସୁଷ୍ଠୁ ନୁହେଁ ସୁନ୍ଦର ନୁହେଁ। ତାକୁ ଯଦି ତୁଇ ନାଇଁ ମାନିସ୍ ରେ, ତାଙ୍କୁ ଯଦି ତୁ ମାନେ ନ ମାନି ଚାଲୁ, ବିହିତ କୁଶଳ କୌଶଳେ ବିହିତ କୁଶଳ କୌଶଳୀ ହେଇ ତାଙ୍କୁ ଯଦି ଅନୁସରଣ କରି ନ ଚାଲୁ, ପାରବି ବା କି হবে ବା କି ଜୀବନ ସାରା ତୁ କିଛି ପାରିବୁ ନାହିଁ, ଆଉ ତୁ କିଛି ବି ହେଇ ପାରିବୁ ନାହିଁ। ଅଜ୍ଞତାতে ରହିବୁ ଯେଲେ ବାସ୍ତବ ଭାବରେ ତୁ ସେଇ ମୂର୍ଖର ଜୀବନ ନେଇ ଚାଲିବୁ। ସେଇଥିପାଇଁ ତାଙ୍କୁ ଭଲ ପାଇ ଚାଲିବାକୁ ପଡିବ, ଆଉ ତାଙ୍କୁ ଜୀବନର ସର୍ବସ୍ୱ କରି ଚାଲିବାକୁ ପଡିବ। ସେଇଥିପାଇଁ ତ ଶ୍ରୀ ଠାକୁର କହୁଥିଲେ ସେଦିନ, ଇଷ୍ଟ ନିଷ୍ଠା ନାହିଁ କୋ ଯାହାର, ପ୍ରବୃତ୍ତି ନିଶାଏ ମସ୍କୁଲ, ଅପକର୍ମେর নিশায় সেজন হয়ে থাকে শত আকুল। যাহা ভিতরে সেই ইষ্ট প্রেমটা নাই, সেই ইষ্ট নিষ্ঠাটা গজেই উঠেনি, ইষ্ট নিষ্ঠা ନାହିଁ କୋ ଯାହାର প্রবৃত্তি নিশায় মশগুল, ଆଉ ସେଇ ଲୋକଟା ବାସ୍ତବ ଭାବରେ ପ୍ରତି ମୁହୂର୍ତ୍ତରେ ପ୍ରବୃତ୍ତି ପରାନ୍ମୁଖ ଜୀବନ ନେଇ ଚାଲେ, ଆଉ ସେଇ ଲୋକଟା ବାସ୍ତବ ଭାବରେ ପ୍ରତି ମୁହୂର୍ତ୍ତରେ ଯନ୍ତ୍ରଣା ପାଏ। ସେଇ ଲୋକଟା ପ୍ରତି ମୁହୂର୍ତ୍ତରେ ତାର ଅର୍ଥ ଐଶ୍ୱର୍ଯ୍ୟରେ ବୁଡ଼ିଥିଲେ ମଧ୍ୟ ଶାନ୍ତି ପାଏ ନା, ସ୍ୱସ୍ତି ପାଏ ନା, ତୃପ୍ତି ପାଏ ନା। অপকর্মের নিশায় সেজন হয়ে থাকে শত আকুল। পয়সা ଅଛି ঝাঙ্কা ঝাঙ্কা, তথাপি অপকর্ମ ভিতର ଦେଇ কিଭଳି ଭାବରେ ଆହୁରି ଅର୍ଥ ଐଶ୍ୱର୍ଯ୍ୟ କିଭଳି ଭାବରେ ଠୁଳ କରିବ, ସେ ବାଟ ଦେଇ ମାଡି ଚାଲେ। ଆଉ ତା ପାଖରେ ସୁନ୍ଦରୀ ସ୍ତ୍ରୀ ଅଛି ସତ, କିନ୍ତୁ ତଥାପି ଛୁଟି ଯାଏ କାମରାର ବଶବର୍ତ୍ତୀ ହେଇ ଆହୁରି ବେଶ୍ୟାପଡ଼ାକୁ, ଆହୁରି ମାନେ କାମରାର ପରିପୂର୍ତ୍ତି କରିବା ପାଇଁ। ଆଉ ପ୍ରତି ମୁହୂର୍ତ୍ତରେ ଅପକର୍ମର ନିଶାରେ ସେଇ ଜନଟା ବାସ୍ତବ ଭାବରେ ଶତ ଆକୁଳ, ପ୍ରତି ମୁହୂର୍ତ୍ତରେ ଛଟପଟ ହେଉଥାଏ। ଆଉ ସେଇଥିପାଇଁ ତ ଆଜି ପ୍ରତି ମୁହୂର୍ତ୍ତରେ ତାଙ୍କ ସହିତ ଯୋଗଯୁକ୍ତ ହେବାକୁ ପଡେ। ଯଦି ଏ ପ୍ରବୃତ୍ତି କବଳରୁ ମଣିଷ ରକ୍ଷା ପାଇବାକୁ ଚାହେଁ, ପ୍ରବୃତ୍ତି ଭିତରୁ ଯଦି ନିଜକୁ ମାନେ ରିହାଇ ପାଇବାକୁ ଚାହେଁ, ଆଉ ତାହେଲେ ସେ ଗୁରୁଙ୍କ ସହିତ ଯୋଗଯୁକ୍ତ ହେବାକୁ ପଡେ। ସେଇଥିପାଇଁ ସେ ଠାକୁର ଆହୁରି ସୁନ୍ଦର ସୁନ୍ଦର ବାଣୀ ଦେଇ କହୁଛନ୍ତି, ଚିତ୍ତ ବୃତ୍ତିର ହଏ ନିରୋଧ ଯୁକ୍ତ হলে গুরুর সাথে, বৃত্তির জোর যতই ভাঙ্গে ধিও গজায় ততই মাথে। এই চিত্ত বৃত্তির হয় নিরোধ, এই চিত্ত বৃত্তির নিরোধ ହେଇଯାଏ যদি গুরুଙ୍କ ସହିତ ମଣିଷ ଯୁକ୍ତ ହୁଏ। ଆଉ ବୃତ୍ତିର ଜୋର ଯତଇ ଭାଙ୍ଗେ, ଆଉ ଏ ବୃତ୍ତିର ଜୋରଟା, ଏ ପ୍ରବୃତ୍ତିର ଜୋରଟା ବା ଏ ଟାଣଟା ଯେତେ ମଣିଷ ଭିତର ମନ ଭିତରୁ ଭାଙ୍ଗି ଯାଏ, ଧିଓ ଗଜାଏ ତତଇ ମାଥେ, ତା ଭିତରେ ପ୍ରଜ୍ଞା ବଢେ, ତା ଭିତରେ ଧୀ ସମ୍ପନ୍ନ ହେଇ ଉଠେ ମଣିଷଟା। ମାନେ ଆଉ ଯୋଉ ପ୍ରୋବ୍ଲେମ ସଲଭିଂ ଆଟିଚ୍ୟୁଡଟା, ସମସ୍ୟାକୁ ମାନେ ତ୍ୱରିତ ବେଗରେ ସମାଧାନ କରିବାର ଯୋଉ ଗୋଟେ କୌଶଳ ତା ଭିତରେ ଆସ୍ତେ ଆସ୍ତେ ମାନେ ସ୍ୱତଃସ୍ଫୂର୍ତ୍ତ ଭାବେ ସୃଷ୍ଟି ହୁଏ, ତା ଭିତରେ ଦେଇ ମଣିଷଟା প্রত্যেক সমস্যা ভিতরু রিহাই পায় এবং মনুষ্যটা সুন্দর জীবনের অধিকারী হুয়ে। সেইথিপাই তো শ্রী ঠাকুর কହୁଥିଲେ, প্রাণঘাতী কত নিশায় মানুষ বিভোর হয়ে মাতাল রয়, ইষ্ট নিষ্ঠায় অতুট নেশায় দেখ না সে দেখি পল হয়। আজি মনুষ্যটা মদ খাইকি মাতাল হଉଛି, ভাବୁଛି তার ভিতর দেই জীবনটাକୁ উপভোগ କରିବା ପାଇଁ কামনার ପଛରେ ଛୁଟି ଚାଲିଛି ମଣିଷଟା ସେଇ ସୁନ୍ଦର ସ୍ତ୍ରୀର ସେଇ ରକ୍ତ ମାଂସକୁ ଭକ୍ଷଣ କରିବା ପାଇଁ, ରକ୍ତ ମାଂସର କ୍ଷୁଧାର ଉପଭୋଗ କରିବା ପାଇଁ ଆଜି ମଣିଷଟା ଛୁଟି ଚାଲିଛି। କିନ୍ତୁ ସେ ଠାକୁର କହୁଛନ୍ତି ଏଇ ସବୁ ହଉଛି ପ୍ରାଣଘାତୀ ନିଶା, ପ୍ରାଣଘାତୀ ନିଶାଏ মানুষ বিভোর হয় মাতাল রয়। সেইଥିରେ ମଣିଷଟା ଆଜି ବିଭୋର ହେଇଛି, ଆଉ ସେଇଥିରେ ଆଜି ମଣିଷଟା ମାତାଲ ହେଇଛି। କିନ୍ତୁ ସେ ଠାକୁର କହୁଛନ୍ତି ଇଷ୍ଟ ନିଷ୍ଠାର ଅତୁଟ ନିଶା, ସେଇ ଇଷ୍ଟ ନିଷ୍ଠାର ଯଦି ଅତୁଟ ନିଶା ଭିତରେ ସେ ଠାକୁର କହୁଛନ୍ତି ଦେଖ ନା ସେ ଦେଖି ଫଳ, ତାରି ଭିତରେ ସ୍ୱାଧୀନ ନା ବାସ୍ତବ ଭାବରେ ମଣିଷ ଭିତରେ କି ପ୍ରକାର ଫଳ ମାନେ ପାଏ। সেইଥିପାଇଁ তো শ্রী ঠাকুর কହୁଛନ୍ତି, প্রবৃত্তি যখন বুদ্ধির ফান্দে রুক্কাই তোরে পারলো না, নিয়ন্ত্রণে থাকিস তোরা ইষ্ট স্বার্থের রঞ্জনা, মুক্তি তখন মায়ের মতো মুচকি হসে দেবে কোল, চল এগিয়ে জগৎ হিতে ধরি ইষ্ট স্বার্থের রোল। যেତେବେଳେ প্রভুতা তো ভিতরে মুন্ড টেকি উঠুছি, সেତେବେଳେ তু ইষ্ট স্বার্থ রঞ্জনা ভিতরে মাটি উঠ, ଆଉ ইষ্ট স্বার্থ ভিতরে যেତେବେଳେ তু প্রতি মুহূর্ତରେ প্রতুল ହେଇ ଚାଲିବୁ, ସେତେବେଳେ ଦେଖିବୁ ତୋ ଭିତରେ ସେଇ ପାରଗତାଟା ବାସ୍ତବ ଭାବରେ ସୁଷ୍ଠୁ ସୁନ୍ଦର ହେଇ ଉଠିବ। ଆଉ ତୋ ଭିତରେ ଯେତେବେଳେ ପାରଗତାଟା ସୁଷ୍ଠୁ ସୁନ୍ଦର ହେଇ ଉଠିବ, ପ୍ରତ୍ୟେକଟି ଜିନିଷର ପ୍ରାପ୍ତି ତୋର କରତଳଗତ ହବ, ଆଉ ତାରି ଭିତରେ ମଣିଷଟା ଅନନ୍ତ ଜୀବନର ଅଧିକାରୀ ହବ, ତାରି ଭିତରେ ମଣିଷଟା ଅନେକ ଶାନ୍ତି ପାଇବ, ତାରି ଭିତରେ ଦେଇ ମଣିଷଟା ନିରୋଗ ଜୀବନ ଲାଭ କରିବ, ତାରି ଭିତରେ ମଣିଷଟା ତୃପ୍ତି ଲାଭ କରିବ। ସେଇଥିପାଇଁ ତ ମଣିଷ ସେଇ ଇଷ୍ଟ ଗୁରୁ ପୁରୁଷୋତ୍ତମଙ୍କୁ ଜୀବନରେ ଖାଲି ଗ୍ରହଣ କଲେ ହୁଏ ନା, ତାଙ୍କୁ ଭଲ ପାଇବାକୁ ପଡେ, ଆଉ ନିଷ୍ଠା ନନ୍ଦିତ ଜୀବନ ନେଇ ତାଙ୍କୁ ଭଲ ପାଇବାକୁ ପଡେ। ସେଇଥିପାଇଁ ଶ୍ରୀ ଠାକୁର ସେଦିନ ସୁନ୍ଦର ବାଣୀଟିଏ ଦେଇ କହୁଛନ୍ତି, ଇଷ୍ଟ ନିଷ୍ଠାଏ ଦୀପ୍ତ ଯେ ଅନ୍ତୃପ୍ତ ହୃଦୟ ଯାର, ঐশী লক্ষ্মী সুনন্দনায় করেন পালন তার। এই ইষ্ট নিষ্ঠারে যে দীপ্ত হয়ে উঠেছি, আর যাହାର হৃদয়টা তৃপ্ত হয়ে উঠেছি, ঐশী লক্ষ্মী সুনন্দনায়, ঐশী লক্ষ্মী সুনন্দনা ভিতর দেই তার পরিপালন କରନ୍ତି। ସେଇଥିପାଇଁ ମଣିଷଟା ଆଜି ମାନେ ଯୋଗ ସାଧନା କରିବାକୁ ପଡିବ ନାହିଁ, ସେଇ ଦେବ ଦର୍ଶନ କରିବାକୁ ପଡିବ ନାହିଁ, ଆଉ ମନ୍ଦିରରେ ଘଣ୍ଟା ଫୁଙ୍କି ଶଙ୍ଖ ବଜେଇ ତାଙ୍କର ପୂଜା ଅର୍ଚ୍ଚନା କରିବାକୁ ପଡିବ ନାହିଁ। ଯଦି ମଣିଷଟାର ଅନ୍ତର ଶୁଦ୍ଧ ହୁଏ, ମଣିଷଟା ବାସ୍ତବ ଭାବରେ ତାଙ୍କୁ ମାନେ ଗୋଟେ ମାନେ ଶୁଦ୍ଧ ଅନ୍ତର ପୂତ ପବିତ୍ର ଅନ୍ତର ନେଇ ତାଙ୍କୁ ଭଲ ପାଏ। ସେଇଥିପାଇଁ ଶ୍ରୀ ଠାକୁର ସେଦିନ ସୁନ୍ଦର ବାଣୀଟିଏ ଦେଇ କହୁଛନ୍ତି, করলি সাধন করলি রে যোগ শব্দ জ্যোতি শুনলি কত, ইতর আমির চরিত্র যা রহিল তা কিন্তু স্বভাবগত, ঠাকুর দেখিস দেবতা দেখিস লাখ বিভূতি হোক,
কি হবে তোর না বদলালে বৃত্তি রঙিন ঝুঁক মଣିষটার যদি বৃত্তি রঙিন ঝুঁকটা মনুষ্য ভিতরে যদি বাস্তব ভাবে অপসরি ন যায় সে দেবতা দেখি পারে সে বিভূতি মানে বিভূতি প্রাপ্ত হই পারে সে দেবদর্শন তা ভিতরে হই পারে কিন্তু বাস্তব ভাবে তার চরিত্র পরিবর্তন হুଏ নাই সেইଥିପାଇଁ তো সেটা সেদিন সুন্দর বাড়িতে দেই কହୁଥିଲେ কি হবে তোর সাধন ভজন মানে কি হবে তোর সাধন ভজন অন্তর শুদ্ধ না হলে গন্ধ মাছের যায় কি কখন তিনি শুদ্ধ থাকেন জলে আবার আমি মানে যেতে প্রকারର ভজন কীর্তন করুনা কাହିଁକି যেতে প্রকারର ঢোল পিটিকি ତାଙ୍କର କଥାକୁ যেতে ମାନେ জোরে বা যেতে মানে আড়ম্বরে মানে প্রতিটি কান পাখরে পৌঁছাউনা কাହିଁକି ନିଜର ଅନ୍ତର ଶୁଦ୍ଧ ଯଦି ନ ହୁଏ ଆଉ ବାସ୍ତବ ଭାବରେ ଠାକୁର କହୁଛନ୍ତି ଗନ୍ଧ ମାଛରେ যায় কি কখন তিনি শুদ্ধ থাকেন জলে প্রতি মুহূর্ତରେ ମାଛଟା ତ ଜଳରେ ରହୁଛି କିନ୍ତୁ ତା ଦେହର ଗନ୍ଧଟା ବାସ୍ତବ ଭାବରେ যায় ନାହିଁ ସେଇଥିପାଇଁ ଆମମାନଙ୍କର ଅନ୍ତରଟାକୁ ଶୁଦ୍ଧ କରିବାକୁ ପଡିବ এই ଅନ୍ତରଟାକୁ ଶୁଦ୍ଧ କରିବାକୁ ହେଲେ ପ୍ରବୃତ୍ତି ରହିତ ଜୀବନ ନେବାକୁ ପଡିବ এই ପ୍ରବୃତ୍ତି ରହିତ ଜୀବନ ମାନେ ପାଇବାକୁ ହେଲେ ଇଷ୍ଟ ନିଷ୍ଠାରେ ପ୍ରତୁଳ ହେବାକୁ ପଡିବ ସେଇଥିପାଇଁ বাস্তব ভাবে সেই ইষ্ট গুরু পুরুষোত্তমଙ୍କୁ জীবনের কাণ্ডারি ভাবে জীবনের পাথ କରି ଚାଲିବାକୁ ପଡିବ ଆଉ ତାଙ୍କୁ ଯେଭଳି ଭାବରେ ଆମେ ଧରି ଚାଲିବୁ ତାଙ୍କର କଥା ଗୁଡ଼ିକୁ ଯେଭଳି ଭାବରେ ପରିପାଳନ କରି ଚାଲିବୁ ଆଉ ସେଇଭଳି ଭାବରେ ଆମେ ମାନେ ବାସ୍ତବ ଭାବରେ ପ୍ରାପ୍ତିଟା ହେଇ ଉଠିବ ସେ ଠାକୁର ସେଦିନ ସୁନ୍ଦର ବାଣୀଟେ ଦେଇ କହୁଛନ୍ତି তুই যা ধরিস করিস যা তুই পাস ও তেমনি ফল এই তো বিচার ভগবানের আকাশে উঠে সাগর জল ଆମେ যেଭଳି ଭାବରେ ଧରୁ ଅର୍ଥାৎ ଯେଭଳି ଭାବରେ ଗୁରୁ ପୁରୁଷୋତ୍ତମଙ୍କୁ ବା ଯେଭଳି ଭାବରେ ଗୁରୁ ବରଣ କରୁ କରିସ୍ ଯା ତୁଇ ଆଉ ଯେଭଳି ଭାବରେ ତାଙ୍କର କଥାକୁ ପରିପାଳନ କରୁ ପାସ୍ ଓ ତେମନି ଫଳ ସେଇଭଳି ଭାବରେ ବାସ୍ତବ ଭାବରେ ଫଳ ପାଉ ଶ୍ରୀ ଠାକୁର କହୁଛନ୍ତି ଏଇ ତ ବିଚାର ଭଗବାনের ଆଉ ଏହା ହେଉଛି ବାସ୍ତବ ଭାବରେ ଭଗବାନଙ୍କର ବିଚାର ଆକାଶେ ଉଠେ ସାଗର ଜଳ ବାସ୍ତବ ଭାବରେ এই ସାଗରର ଜଳଟା ହିଁ ଆକାଶକୁ ଉଠି যায় ତାରି ଭିତର ଦେଇ ସେଇଥିପାଇଁ ଇଷ୍ଟ ଗୁରୁ ପୁରୁଷୋତ୍ତମଙ୍କୁ ଜୀବନରେ ପ୍ରତୁଳ ଭାବରେ ଧରିବାକୁ ପଡେ ସେଇଥିପାଇଁ ତ ତାଙ୍କୁ ଜୀବନରେ ଗ୍ରହଣ କରି ଜୀବନକୁ ମୋତୁଆଲା କରିବାକୁ ପଡେ ତାଙ୍କୁ ବାଦ ଦେଇ ମଣିଷ ଯେତେ ଯାହା କରୁନା କାହିଁକି ମଣିଷର ଜୀବନଟା ପଥ ହରାଇ যায় ସେଇଥିପାଇଁ ସେଟାକୁ ସେଦିନ ସୁନ୍ଦର ବାଣୀଟେ ଦେଇ କହୁଥିଲେ তোমাকে କରିଆଛି ଏ ଜୀବନେ ଧ୍ରୁବ ତାରା ଏ ଜୀବନେ କବୁଆମି ହବ ନା କୋ ପଥହାରା ଯେ ଜୀବନରେ ଇଷ୍ଟ ଗୁରୁ ପୁରୁଷୋତ୍ତମଙ୍କୁ ଜୀବନରେ ଧ୍ରୁବ ତାରା କରି ଚାଲିଛି ତାର ସେ ପଥ ସେ କେବେ ପଥ ହରା ହବ ନାହିଁ ସେ କେବେ ଦିଗ୍ଭ୍ରଷ୍ଟ ହବ ନାହିଁ ତାର ଜୀବନଟା ଏକ ଏବଂ ଅଦ୍ୱିତୀୟ ପୁରୁଷଙ୍କ ପଛରେ ଅନୁସରଣଶୀଳ ଏବଂ ଅନୁଶୀଳନଶୀଳ ହେଇ ଚାଲିବ ଏବଂ ସେ ନିଶ୍ଚିତ ଭାବରେ ତାର ଗନ୍ତବ୍ୟରେ ପହଞ୍ଚିବ ସେଇ ପରମ ସତ୍ତାଙ୍କ ସହିତ ଦିନ ନା ଦିନେ ବାସ୍ତବ ଭାବରେ ସେ ଲୀନ ହେବ ସେଇଥିପାଇଁ ତାଙ୍କୁ ଭଲ ପାଇବାକୁ ପଡେ ସେଇଥିପାଇଁ ତ ତାଙ୍କୁ ଜୀବନରେ ଗ୍ରହଣ କରି ଚାଲିବାକୁ ପଡେ ଆଉ ଭାବ ବିଭୋର ଅନ୍ତର ନେଇ ତାଙ୍କୁ ବାସ୍ତବ ଭାବରେ ଦର୍ଶନ କରିବାକୁ ପଡେ ଆଉ ତାଙ୍କୁ ପ୍ରୀତି ସନ୍ଦୀପନା ଭିତରେ ଦେଇ ତାଙ୍କୁ ତୋଳି ଧରିବାକୁ ପଡେ ସେଇଥିପାଇଁ ଠାକୁର ସେଦିନ ସୁନ୍ଦର ଭାବରେ ବାଣୀଟି ଦେଇ କହୁଛନ୍ତି ଭାବେ ବିଭୋର ଅନ୍ତର তোমার মূর্তি গড়ে মানস পটে দৃষ্টি বলে সা তেমনি হবে দর্শন আনে ঘড়ে ঘটে যেতବେଳେ মଣିଷ তার যেতବେଳେ ভাବରେ বিভোর ହେଇଯିବ ଅନ୍ତରଟା ସେତେବେଳେ ତା ଭିତରେ ସେଇ ମାନେ ଇଷ୍ଟ ଗୁରୁ ପୁରୁଷୋତ୍ତମଙ୍କର ମୂର୍ତ୍ତିଟା ଅଟୋମେଟିକ ତାର ମାନସ ପଟରେ ଗଢି ଉଠିବ ଏବଂ ତା ଭିତର ଦୃଷ୍ଟି ତାର ଅନ୍ତର୍ଦୃଷ୍ଟିଟା ସେଇଭଳି ଭାବରେ ସୂକ୍ଷ୍ମାତି ସୂକ୍ଷ୍ମ ହେଇ ଉଠିବ ତାର ନିଶାଟା ମଧ୍ୟ ସେଇଭଳି ଭାବରେ ଇଷ୍ଟି ମୁଖର ନିଶା ହେଇ ଗଜେଇ ଉଠିବ ଏବଂ ଦର୍ଶନ ଆଣେ ଘଟେ ଘଟେ ଆଉ ପ୍ରତିଟି କଥା ସେ ଆପଣଙ୍କର ଜୀବନ ଦର୍ଶନ ହଉ ସେ ଆପଣଙ୍କର ପ୍ରତିଟି ଜୀବନର ଯେତେ ଗୁଡିକ ଦର୍ଶନ ଅଛି ସେଗୁଡିକ ବାସ୍ତବ ଭାବରେ ତାର ପ୍ରତିଟି ଅନ୍ତର ଭିତରେ ଗଜେଇ ଉଠିବ ଆଉ ପ୍ରତି ମୁହୂର୍ତ୍ତରେ ତାଙ୍କୁ ବାଦ ଦେଇ ତାଙ୍କୁ ମାନେ ତାଙ୍କର ପ୍ରୀତିକୁ ବାଦ ଦେଇ ତାଙ୍କର ଅନୁଶୀଳନକୁ ବାଦ ଦେଇ ମଣିଷ ଯେତେ ଯାହା କରୁନା କାହିଁକି ସବୁ ଗୁଡାକ ଫାଙ୍କି ବାଜିରେ ଯିବ ସେଇଥିପାଇଁ ତ ସେ ଠାକୁର ସେଦିନ ମାଗ୍ନା ଡିକ୍ଟାରେ ବାଣୀ ଦେଇ କହୁଥିଲେ ଗଡ୍ କେୟାର୍ସ ଲିଟିଲ ହ୍ୱାଟ ୱାନ୍ ଥିଙ୍କ୍ସ ବଟ୍ ହି ସିଜ୍ ହାଉ ୱାନ୍ ବିହେଭ୍ସ ଆଣ୍ଡ ହ୍ୱାଟ ୱାନ୍ ଡଜ୍ ଖାଲି କେବଳ ତାଙ୍କ କଥା ଭାବିଲେ ହବନି ଖାଲି ତାଙ୍କ କେବଳ ପ୍ରୀତିରେ ବିଭୋର ହେଲେ ହବନି କାରଣ ସେ ଆମମାନଙ୍କର ଆମେ ମାନେ କଣ ଚିନ୍ତା କରୁଛୁ ଆମେ ମାନେ କିଭଳି ଭାବରେ ଭାବାୟିତ ହେଇଛୁ କେବଳ ତା ଦେଖନ୍ତିନି ସେ ମଧ୍ୟ ଦେଖନ୍ତି ମଣିଷଟା କିଭଳି ଭାବରେ ବ୍ୟବହାର କରେ ଆଉ ମଣିଷଟା ବାସ୍ତବ ଭାବରେ କଣ କରେ ଆମମାନଙ୍କର ସେଇ କୃତି କର୍ମ ଭିତର ଦେଇ ଆମମାନଙ୍କୁ ସେ ଫଳ ପ୍ରଦାନ କରନ୍ତି ସେଇଥିପାଇଁ ତ ସେଟାକୁ ସେଦିନ ସୁନ୍ଦର ବାଣୀଟିଏ ଦେଇ କହୁଥିଲେ କୃତି ଦେବତା ଐଦାଣ୍ଡିଏ ହାତେ ଧରି ପାରିଯା ପାରଗତା ସୃଷ୍ଟି ଯେମନ ଲଭେ ତେମନି ଆଶୀର୍ବାଦ କୃତିରେ ଦେବତା ଆସିଛନ୍ତି କରିବାର କଥା କହିଛନ୍ତି ବାସ୍ତବତାର କଥା କହିଛନ୍ତି ଭେଳିକିର କଥା କହିନାହାନ୍ତି ଯାଦୁଗିରିର କଥା କହିନାହାନ୍ତି ଆଉ ମାନେ ଯୋଉ ତୁଣ୍ଡି ତୁଟୁକାର କଥା କହିନାହାନ୍ତି ଯେ ସବୁ ମାନେ ଯୋଉଟା କି ଆମେ ମାନେ କୋଉ ବିଭିନ୍ନ ପ୍ରକାର ଅନ୍ଧବିଶ୍ୱାସର କଥା କହିନାହାନ୍ତି ଏଇ ବାସ୍ତବ ଚେତନା ବାସ୍ତବ ବୋଧ ଭିତର ଦେଇ ଏଇ ଜୀବନ ବୃଦ୍ଧିର କଥା କହିଛନ୍ତି ସେଇଥିପାଇଁ ତ ସେ ଆସିଛନ୍ତି ଈଶ୍ୱର ସେଇଥିପାଇଁ ତ ଆଜି ମଣିଷ ତାଙ୍କୁ ଘୋଷଣା କରିଛି ସେ ହେଉଛନ୍ତି ଈଶ୍ୱର ସେଇଥିପାଇଁ ଆସିଛନ୍ତି ଜୀବନ ବୃଦ୍ଧିର କୌଶଳ ନେଇ ମଣିଷ ତାଙ୍କୁ କେବଳ ଖାଲି ଈଶ୍ୱର କହିନି ମଣିଷ ତାଙ୍କୁ ଏଇ ଜୀବନ ବୃଦ୍ଧିର କୌଶଳ ଯେ ଜାଣନ୍ତି ତାଙ୍କୁ ଈଶ୍ୱର ବୋଲି କୁହାଯାଏ ସେ ଠାକୁର ସେଦିନ ବାଣୀ ଦେଇ କହୁଛନ୍ତି ଜୀବନ ବୃଦ୍ଧିର ଉତ୍ସ যিনি তিনি କିନ୍ତୁ ନାରାୟଣ ସ୍ୱଭାବଟା ଯାର ଐଧନରେ তিনি ମୂର୍ତ୍ତ ଅବତରଣ ଏଇ ଜୀବନ ବୃଦ୍ଧିର ଉତ୍ସ ଯିଏ ସେ ହେଉଛନ୍ତି ନାରାୟଣ ଆଉ ସ୍ୱଭାବଟା ଯାର ଐଧରଣ ତାଙ୍କ ଭିତରେ ଯାହାଙ୍କ ଭିତରେ ଏଇ ପ୍ରକାର ସ୍ୱଭାବଟା ଅଛି ସେ ହେଉଛନ୍ତି ବାସ୍ତବ ଭାବରେ ମୂର୍ତ୍ତ ଅବତରଣ ସେଇଥିପାଇଁ ତ ସେ ଠାକୁର ଅନୁକୂଳ ଚନ୍ଦ୍ର ହେଉଛନ୍ତି ଏଇ ଜୀବନ୍ତ ଦେବତା ଅର୍ଥାତ୍ ଜୀବନ୍ତ ଭଗବାନ ଆସିଛନ୍ତି ନର ଦେହ ଧରି ପ୍ରତ୍ୟେକଟି ମଣିଷକୁ ସେଇ ଊର୍ଦ୍ଧ୍ୱମୁଖ ଜୀବନ ପ୍ରଦାନ କରିବା ପାଇଁ କିନ୍ତୁ ପ୍ରତ୍ୟେକଟି ଯାହା କଥା କହୁଥିଲେ ଲକ୍ଷ୍ମୀଧର ଭାଇ ପ୍ରତ୍ୟେକଟି ପରିବାର ଆଜି ଦିଗ୍ଭ୍ରଷ୍ଟ ହେଇଯାଇଛି
पिता पुत्र भितर संपर्क नाही आ स्वामी स्त्री भितर पारिवारिक बा जो पवित्र संपर्क अछि ता आज धुलिसात हेई जाइछि नेता जनतांकर कथा कहंतु शिक्षक छात्रर कथा कहंतु ए जो कौत पृथ्वी कथा भितर कहउतले तोटा आज मनीष भितर नाही आज मनीषत्वटा जेते बेले नाही सेते बेले आसीबो कोंठी मातृत्व सेते बेले आसीबो कोंठी पितृत्व सेते बेले आसीबो कोंठी पितृत्व बा सेते बेले आसीबो कोंठी शिक्षकत्व बा सबुर किछि तोटा आज हरि जाइछि जेते बेले मनीषटा पाकर आज सेही माने मनुष्यत्वटा नाही श्री ठाकुर कहउतले ए मनीष शब्दटा को जदि एनालिसिस करा जाय तार माने एम रे अछि एम स्टैंड्स फॉर मोरालिटी ए स्टैंड्स फॉर एबिलिटी और एन स्टैंड्स फॉर लोबिलिटी अर्थात मनीष भितर आज सेही मानविकता बा मोरालिटी आज नाही आ एबिलिटी बा दक्षता आज नाही मनीषटा कंप्यूटर चलाई पारुछि सत किंतु गोटे स्त्री को से आज निज कब्जा रे रखि पारे नाही आउ तार परिवारटा को जो छोटिया परिवार जो 8-10 जन परिवार तार आज करायत हेई पारे नाही प्रत्येकटी मन आज माने विभिन्न आडू हेई जाइछि प्रत्येकटी परिवार आज कंदळ सृष्टि हेई सेदिन सुंदर भाव रे माने अटल बिहारी वाजपेयी कहउतले मनीषटा आज आकाश रे उड़ीबा शिखिछि किंतु मनीषटा आज माटी रे चालीबा शिखि पारि नाही मनीषटा आज मंगल ग्रह रे बसति स्थापन करबा को चेष्टा करिछि किंतु आज पृथ्वी पृष्ठ रे गोटे छोटिया कोड़िया भितरे समस्त 4-5 जन को नै रहिबा वास्तव भाव रे ता पई संभव पर नाही आज एई भली भाव रे मनीष जते बेले चालिछि सेते बेले आमे चाहिछु सुंदर संतान सृष्टि करिया पई सेते बेले सुंदर पारिवारिक जीवन चेष्टा करिछु सृष्टि करिया पई सेते बेले सुंदर सामाजिक जीवन सृष्टि करि चाहिछु सृष्टि करिया पई सेते बेले चाहिछु गोटे जातिर जीवन सृष्टि करिबा पाई किंतु जो मानन को नै ए सुंदर जातिरा सृष्टि हेई थांता सुंदर समाज रो सृष्टि हेई थांता ताकू आज आमे वास्तव भाव रे पिंगी दैछु जो गोटे सेदिन श्री ठाकुर रात्रि निशब्द प्रहरे कहि कहि कांदुचंती पूज्यपाद ननिदा पूजनीय ननिदा जाउचंती देखुचंती श्री ठाकुर को कांदुचंती सेतबेले श्री ठाकुर को पचारिचंती तांको व्यथा वेदनार कथा सेतबेले श्री ठाकुर कहउचंती ननी अनेकटा माने आत्मा लैंडिंग करबा को चाहउचंती किंतु सेही भली भाव रे सुयोग पाउनांती जे पृथ्वी पृष्ठ को लैंडिंग करिया पाई कहउचंती जे मु चाहूची प्रत्येकटी व्यक्ति जे भली भाव रे लक्ष्मी नारायण हेई उठिबे एवं सेही दिन मोर सुख निद्रा हेबो जेउ दिन प्रत्येकटी व्यक्ति बा प्रत्येकटी दंपति लक्ष्मी नारायण हेई उठिबे श्री ठाकुरंकर सेही आकुल इच्छा तिला प्रत्येकटी व्यक्ति हेई उठिबे नारायण आ प्रत्येकटी मां हेई उठिबो गोटे लक्ष्मी स्वरूपिणी आ ताहा जते पर्यंत हेई नाही सेते पर्यंत सुंदर समाज रो सृष्टि करिबा वास्तव भाव रे संभव पर हेई नाही किंतु मनीषटा आज पुरुषटा नारी रो माने नारी पथरे